बड़का समाचार के बाद अब बेरा होगे खबर छत्तीसा के। बात करबो बलौदाबाजार जिला के। पहिली बरसा म ही सिमगा ले बछेरा मार्ग ला जोड़े वाला पुल ह ध्वस्त हो गे हे। रद्दा चलइया मन ला परेशानी होवत हे। आप मन ला बता दन कि 80 लाख के लागत ले पुल बने रहिस हे। 2 किलोमीटर के रद्दा के बीचों बीच पुल के ढहे ले 10 किलोमीटर दुरिहा ले घूम के आए जाए ला परत हे। भाटापारा के कई मामला देखे अउ सुने म मिलथे। वइसने एक ठन मामला भाटापारा विधानसभा सिमगा ब्लॉक के हे, जिहां सिमगा ले बछेरा गांव ला जोड़े बर 2 किलोमीटर के डामर के सड़क निर्माण 2018-19 म 80 लाख रुपये के लागत ले कराए गए रहिस, जेखर बीच म एक पुल के तको निर्माण होए रहिस। फेर निर्माण अतका घटिया रहिस कि पहली बछर के बरसा ला नइ झेल पाइस अउ पानी के धार म बोहा गे। ग्रामीण मन के कहना हे के बड़ा मुश्किल ले ये सड़क के निर्माण होए रहिस, फेर एहू ह भ्रष्टाचार के भेंट चढ़ के भसक गे। ये हरिन भट्ठा से बछेरा जाने वाला मार्ग है। करीब 3 महीना हुआ है इसके बने। लगभग इसका लागत है 60 लाख रुपए का। और ये 3 महीना में पहली बरसात में ये बह गया। बछेरा, भोथीडीह, चौरेंगा के लोग को आने जाने के लिए, सिमगा आने जाने में सुविधा होता था। अब इस पुल के बह जाने से 10 किलोमीटर का एरिया घूमने करके उन लोग को सिमगा जाने में तकलीफ हो रहा है। तो जल्दी से जल्दी इसको बनवाया जाए और जो भ्रष्टाचार किया है उसके खिलाफ, ठेकेदार और इंजीनियर के खिलाफ कानूनी कार्रवाई किया जाए। अब ये 3 महीना होय बने हे, 3 महीना में दे पूरा फूट गए, आए जाए बहुत परेशानी होत हे। अउ 10 किलोमीटर हमला एकर नाम से घूम के जाए लगत हे। तो ऐसे ऐसे जो ठेकेदार जो काम करे हे, ओकर लिए कुछ कानूनी कार्रवाई होवय, है ना भाई? ऐसे जो भ्रष्टाचार भी नहीं होना चाहिए। अब हमला आए जाए बहुत तकलीफ होवत हे, तो ये सुविधा बनना चाहिए। ग्रामीण मन के कहना हे कि ठेकेदार अपन मनमानी करत घटिया निर्माण सामग्री के इस्तेमाल करे हे, जेखर कारण सड़क ह अभी ले उखड़े ला धर ले हे। फेर न तो ये घटिया कार्य के विरोध इंजीनियर ह करिस, न देखरेख करइया उच्च अधिकारी मन। सरकार ले मिले राशि के बंदरबाट करइया ठेकेदार अउ इंजीनियर के ऊपर होवय कार्यवाही अउ संग म टूटे पुल के नवा निर्माण कर सड़क ला ठीक करे के मांग ग्रामीण मन करे हे। ए मामला म पीडब्ल्यूडी एसडीओ के कहना हे के ये मार्ग के कार्य अभी पूरा नइ होए हे अउ ठेकेदार ला निर्माण कार्य के राशि नइ दे गए हे। ठेकेदार जब तक निर्माण कार्य पूरा नइ करही, तब तक ओला भुगतान राशि नइ मिलय अउ घटिया निर्माण के जांच घलो करे जाही। बछेरा से सिमगा मार्ग लंबाई 2 किलोमीटर की स्वीकृति मिली थी 79.3 लाख की। अभी रोड निर्माण कार्य प्रगति पर है, ठेकेदार का पेमेंट अभी नहीं हुआ है। वो जो टूट फूट हुआ है उसका रिपेयर कराएंगे ठेकेदार से। भाटापारा ले डिजिटल रिपोर्टर कोमल शर्मा के रिपोर्ट।